झूलेलाल, मुंहिंजो नालो आहे वंश नागदेव ऐं मां सेकेंड बी में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कयानी प्राइमरी स्कूल ऐं मां तव्हांखे सेकेंड बी में पढ़ंदो आहियां ऐं मां तव्हांखे हिकु बेड ॿुधाईंदसि। हुन जो नालो आहे छोकिरो नंढिड़ो। छोकिरो नंढिड़ो, छोकिरो नंढिड़ो, छोकिरो नंढिड़ो, छोकिरो नंढिड़ो, निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर मां तकिड़ो तकिड़ो, हथ में छटी प्यारी टिक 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 टिक, हथ में छटी प्यारी टिक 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 टिक, सिर से टोपी कारी कारी, सिर से टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो, घुमंदो आयो घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। होरे टेक वागू, अरे वागू, होरे टेक वागू, अरे वागू। पोइ छोकिरो जल्दी छोकिरो वञंदो हुयो, छोकिरो बिजली वांगुरु वॾे पियो, छोकिरो बिजली वांगुरु वॾे पियो। जय झूलेलाल।